माँ वो, मैगी खातेन का वो? आय छी रे, बने सही खाते त गेंगेरवा सही दिखथे, तेला खाहूं कथस। किसने दिखे ना वो? मैं खाहूं त बनाबे बस, ले मैं लेके आनत हों। बे भैया, मैं मैगी ले जात हों, तहूं खाबे का? हाँ, खाहूं ना। दे पैसा। जा मोर पर्स में होही, ला लेबे। हाँ। माँ, लान डारेंव मैं, मुंह कान धो के बना देबे। मुंह देख बने लागिस रे। नागेश। हाँ भैया। बाकी के पैसा कहाँ हे? का? मैं पूछेंव, बाकी के पैसा कहाँ हे? ते मोर ऊपर शक करथस भैया, मोर ऊपर, अपन छोटे भाई के ऊपर। छी भैया छी, मोला तोर से ये उम्मीद नहीं रहिस भैया। 20 रुपया दे रे। चाची, ये टूरा तरिया के पारे पार भागत रहिस हे। देव धमेला में एके दिन होगे चुंदी ल कटवा कहत हंव, देवार सही दिखत त बने लागत हे। मैं नी कटवांव कबे त वो, इसने म बने दिखथों कबे त। नहीं बेटा, इसने म बने नहीं दिखत हस रे, जा कटवा ले। किसनो की मैं नहीं कटवांव, मतलब नहीं कटवांव। जा बेटा, चुंदी ल कटवा के आबे त 10 रुपया दूहूं। इसने पैंट म आथे त अच्छा लगथे। चल जी, चुंदी कटवा के आबो। बता जी बाबू, कैसे वाला काटना है? यो, यो, पूरा हनी सिंह वाला काट। हाव। चल बे, 4 दिन बाद तोर स्कूल खुलही, यो यो वाला कटवाथस। मोटा कटिंग काट जी, स्कूल वाला। चल उतार बाबू, तोला किसने वाला काटना है जी? तीरे तीर ले एकदम जीरो मार देबे, मुलेट बना दे, मुलेट। अपन स्टाइल से कटवाथे, ओला गुड्डू कटिंग कटवा दी। दुनिया के आदमी ह काकरो गुलामी करे झन लागे कि धंधा करथे। 4 दिन होगे धंधा खोले हमन ल, एको दिन टाइम में गेस बे, रोज लेट करथस। दुकान खोल डारेन, तान पानी पिया तो का? ए नागेश। हाँ। ये कुर्सी मन ल टार के ना फटाफट झाड़ू मार दे भाई, हैं? या। पेन दे तो 5 वाला। आओ। फोन पे में कर दे। अरे नागेश, ये ना हमेशा उधारी मांग के लेथे वे, कुछ मांगित नहीं है कभी। ओ, विटामिन सी के फेस वॉश देना। वो तो सिरा गे हे भैया। वो तो हावे। अरे यार, फेर उधारी लेगी है। ये ले। खाता में लिख देबे। सुन ना भैया, अभी बोहनी नहीं हुआ, उधारी नहीं दे। या, ते नख पालिश कतना के यार? ये तो 5 वाला है, फिर का है ना, अभी बोहनी नहीं हुआ है भैया। अच्छा, ये धर ना 5, अब हो गए ना बोहनी। अउ एकला खाता में लिख देबे। ठीक है। ये तो अलकरहा टाइप के जी छुट्टा है। कैसे बे, तोर नाक 12 महीना बोहाते रहथे अउ ठंडा के दिन में सुखावत हे? यही तो टैलेंट है मुक्कू। कहूँ अजीबे चलई का हरस बे। अरे मुक्कू। हाँ। अरे चल ना, थोड़ा तेंदूकोना लाबो। तेंदूकोना? आओ। चल तो जल्दी गाड़ी मोड़। अबे भैया, महू लेग ना, महू चिल्ली दबा कहूँ। अबे ते लइका हस, तोला सबे जगह थोड़ी किंजारत रहबो बे। सुन ना, लइका वइका मत बोल, नी लेगस त झन लेग, समझ गे? लइका नो हरस, लइका नो हरस ते। हमर असन बड़े हस बे, हमन कर सकथन, तइसने कर सकथस ते? अरे, हाँ, ते जो भी कर सकता, वो भी मैं कर सकता हूँ। ले त 19 के पहाड़ा सुना। अब बोल, बोला बस नहीं जानू। कहाँ होगा? कोन आ गे रे? काय? ते लइका है, तो तोर सियान कहाँ है जी? तोर सियान ला बुलाबे जाना। नहीं, ये बुता के काय बता? साले ह बड़ा अइठा टूरा है। नेवता दे बर आ रहे हूँ बाबू, काट दे बर। नेवता? का नेवता जी? दसगात्र नेवता है बाबू, हमारे यहाँ दादी खतम हो गई जी। तो तोर दादी कोन है? ये काट दे हो तेला का, तोर खाए बर दे हो, मैं पढ़े नहीं सकस। त लाड़ू पूड़ी के व्यवस्था रही। सारा यहाँ हमर दाई मर गे, तोर बड़ा पूड़ी उसरे हे। खाए बर दुहू तब तो जाबो निपोर। डम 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 डमरू बाजे, लखन के पुतरा नागेश नाचे। नागेश। कोन रे? कहाँ हस रे? काय, यहाँ तो हूँ। अरे तोर से एक ठन काम हे, काय करत हस ते? देखत नहीं हो, स्कूल जाहूँ कहिके तैयार हूँ। कइसे बे, बने पूछथंव त एकदम अइठहा असन गोठिया देथस। देखत हस तो स्कूल कुर्ता पहिने हूँ तभो ले पूछथस। अउ पाछू डाहन काला लुकावत हस बे? तहूँ बजरा गोठियाथस, मैं काला लुकाहूँ। अबे मोर कर हुसियार बने से पहिली ते अपन छइहां ल देख। कहू अरे भैया। तोला काय लागत रहिस बे? मैं हा ए तोर दू कौड़ी खाऊ ला मांगहूँ? ते मांगते तभो नइ देते भैया। एकर संग तो कुछ गोठियाना च बेकार हे। जस्ट अभी चन खाना खाए हंव। अबे भैया, अबे भैया। ये नागेश अतका रात के ओकरा काय करत बे हे? हाँ रुक, आत हंव, रुक। ते अतका अंधियार में एकरा काय करत हस रे? हैं? पहले ये बता, कत्ता बजत हे? अभी तो 8:12 होवत हे, फेर ते एकरा काय करत हस रे? अबे भैया, मैं दू दिन स्कूल नइ गेंव, तेला पापा जान डरिस, अउ घर जाहूँ ना त मोला पापा बिकट मारही। त ते ए मेर कतका बेर के लुकाय हस भैया? शाम के 6 बजे खावंव। त ते का रात भर इच कर रबे? नहीं, पापा मन ना अभी खा पी के सूत जाही ना, त मैं मस्त से घर जाहूँ। You very चालाक bro। ले त ते जा, मैं 8:30 बजे घर जाहूँ। ठीक हे रे भाई। अउ कोई बताबे झन ना। सांझ के होत ले बइठे बइठे गोड़ टूट गे भाई। अब 2-4 मिनट अउ रुकहूँ त घर में जाके मस्त। ये तो लुका हे टूरा ह। चल साले तोर घर में बताहूँ। इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं।